साहब आज समझिए लिए क्या चाहता रहो चली एक भोरे से हम उठ के चली रउआ नु कहिला कि हैसे ना हैसे बारसन घर के लोग हैं। बाबूजी हे बाबूजी श्याम रख लो श्याम अरे कहाँ गोले रे आओ तनी आओ जल्दी आओ ना बाहर जा। अरे काहे इतना छरकत रहन जाई देखी न तो ओ खातिर बवाले धइल बा। लागत नु कि भौजी भैया से कुछ कहली जाता ये हमारा लागत कि खेत में से पढ़ा लिखा के ले आई बड़ी ठीक बा देखो तनी चलते बनी हम केने गेलन हाँ का कहता था बोला। अरे हम का सुनता नहीं तोर मेहरारू खाली हमरा मेहरारू से लड़ाई करत रहत बिया आय घर के कोनो काम नहीं करत 8 बजे 10 बजे तक सुतर रहता रहत ना तोरा फिक्र बा ना बाबूजी के फिक्र बटुए खेत के अनाज कटी कि ना कटी आय खाली हम हमर मेहरारू खाली ठिका ले बानी जा घर के काम करे खातिर आय तोहनी के खाली खा खा के 10 बजे तक सुतबस ई बताओ। अरे रउआ इनकरा का बोल ले बनी रउआ हमारा के बोली ना। अरे ऊ का कम बाड़ी ओहू तो हमरा जोर झगड़ा करते बाड़ी एको नतीजा छोड़ तारी हमरा के बात कइले बानी खाली तो तू सह नहीं खुश सकत आय उ बड़ नु बिया। अरे साला मेहर मऊ अरे तनी शर्म कर शर्म। अरे अपन खून बेच के तोरा के यही दिन देखे खातिर पढ़ले लिखले रही जा कि मेहरारू के पास सुन के बस टुप टुप खाली तकबे। अरे काहे सहे अरे सहे खातिर का पढ़ल लिखल बानी सहे भर नु सहम पढ़ लिखल बनी सहे खातिर का बात कइले हम तो सुनले बानी कि लोग पढ़ेला लिखेला तो ओकर ज्ञान होखेला बड़ छोट के लिहाज होखेला आ ई देखो पढ़ के मैडम आइल बाड़ी कि ना बड़ के लिहाज बा आ ना छोट के लिहाज बा बाहर पढ़ाई बा। अरे उस समय गई जौन पढ़ल लिखल आदमी बाप बाप भाई के इज्जत करत रहे। अरे वो दिन गई भैया अब जे पढ़ता नु उहे सबसे दुनिया में बड़ा बा। अरे किसान के वैल्यू का बा खेत में भर दिन खटे वाला के कोई वैल्यू नहीं छे हमारा आगे हम के दोनों बेकत पढ़ लिखल बन जा बस हम के घर के एको काम ना करत जा। हाँ हाँ बबुआ अरे किसान के वैल्यू का रह गई। अरे हमारे जी सब किसान बाड़े न कि लोग के 2 टाइम के खाना मिलत बा आ ना तो खाना नसीब ना हो ठीके कहत बाड़ा तू कह। हमारे मरद बारन कि तारा लोग के सूत के बिछौना पे खाए के मिल जाता और घोटे के मिल जाता जानलो लोग एक भोरे से गोइल बानी खेत पे रो बुझाला तारा लोग के कि हाँ हम खेता में जाई खाली पढ़ लिख लेला सूत गोला घर में पेट में जब अनाजे ना रही तो चूहिया बोलबे नु करी पेटवा में। अच्छा ये बताओ लोग तू लोग खेत में जेबा लोग के ना जेबा लोग आ ई रंडीवा खाना बनाई कि ना बनाई ना जाई काम काज करी कि ना जाए खेत में अना बनाई खाना। अबे कहाँ से मिली ताहा लोग के 2 टाइम के दाना। अबे विपत्तिया लगौनी अरे ई काहेला खेत में जियन अरे तोहनी के काहेला बड़ो छ जा छ खेत में खटस आ लियाव छ तब न उनके बैठ के खाइम जा। अरे पढ़ल लिखल बन जाए विपत्तिया लगौनी काम करे खातिर तोरा अरे से अपना मेहरारू के कह के मुंह पर ताला लगा दे तो ठीक ना होई। झाला ना डांस तू कौन बिया का तू कौन बिया राड़ी ते दे अपन विपत्तिया लगौनी तोर बुझात नहीं करता नी ऐसे धमकावत चल तो हमारा मालूम चल गरे हमार जब मौसी के लड़की रहेले वही बतेले कि तोर बाप भाई बोका चुरा के बेच के पैसा से तोड़ने के पढ़ैले बा का बुझे लिस्ते। अबे राड़ी हमार बाप रोए जा रुपया दे के बियाह कइले रहन तोरे लेका 4 गेहूं दे के ना है विपत्तिया लगौनी बोका उका चुरा के ना नु रे। अरे ते बोलबे रे कुछ ते बोलबे कि ना हाय तो मौ गई मौके रह जाई। अरे इस तरह से हमार उम्मीद ना रहे मेहर मौक से। अरे कुछ बोल देख तोर मेहरारू कतना उरे बोलतिया ठीक बोलतिया ई कम बिया का कि तू कम बाड़ा तू घर में के झगड़ा लेके आइला तू बाहर से जाके चाय बना के घर में तार के लेके आवतिया काहे कौन था हम खेत में काम पढ़े के नाम पर नहीं किया हम पढ़े लिखे के लून बा कनो जाके कना खा ले जा खेत में काम करो तू यही गलती हो गई कि तोरा के पढ़ाई नहीं हो तू नहीं के पढ़ले कौन पढ़ले बा अरे बाबूजी के देना के दूध पे रही ना का छपक के पढ़ला पढ़ल लिखल आइल बारी कि कपड़ा पहने के नूर नहीं के कि मैं पेट पतले दिख जाला आ हमनी के कुछ दिखी कुछ ना दिखी। अरे यही संस्कार कहाला केहू के बाप माई संस्कार देवेला आ केहू के बाप माई
जीन्स आ टॉप पहनवा के घुमावेला देखो उतरले बानी जा अरे तो तू का आवेलू पहनावे खातिर हमरा के क्या तना जलन तहार होत तुए आए अरे पहना ना तो सरिया खोलिए के घूमा गलियन में। अरे तारा तो जलन होते तो तुए तारा तो जलन होइबे नु करी कि इतना झमका के पहना चलत बने जा तू ही तू समझाई तो बहुत बाबर के बोलतिया बोली ना चिल्लाइला दिया। चश्मा पहन लेवे लू। अरे तो का जलन का बा की तार नहीं जलन काहे बा? भाई काटे वाला हां तो कहां से घर में हम के टाइम बाइस्कोप लगा के घूम रही बाइस्कोप हम देख लो खेत में ना जाइन जा आ थोसिया का अरे ना जाता तारे के कहता कि तू घर में जा जाना तो मत जा तो तेरे चिल्लाई बे काहे चिल्लाई और दिन हो भैया सब घरे का सब ठीक ठाक बा नु सब ठीक बा। सब कोई बाल बच्चा सब ठीक बा सब कोई ठीक बा। का करबो होई भरी बाल बच्चा देखते बड़ा कौना ढंग के रहता जाना तला बड़ी दिक्कत बाटे लइकन फइकन में भाई अब हमरो देखा दू गो बड़ा सन ए घड़ी के युग में जवन बिना लइका के बाहर से नु ऊ बढ़िया दादा घरे चचा लड़ाई कइले परन कई भइल बा उ एक देखो ये भैया कहत रहे कम हो रुक चल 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 अरे का कइल बा हट ससुराल का हम अपन में कइल बा हट हटो ना ससुराल आने ले पागल आई ना सका तो नहीं का एकदम हल बच्चा वाले समझदारी बाबूजी पागल आई बाबू के एकदम घर में बाप रे बाप कबे से मेहरारी खाना लबा लबा बोले बा का बोले मेहरारी छोड़ देले का नहीं छोड़ अरे सब में हम नहीं तोहनी के का कइले बा सो मैंने हम तू क्या के ए बाबू समझा दो ना तो ठीक ना होई समझ लियो भगवानी हमारा घर में कहां से ससुरा कोला हेला दोस्त नहीं करे बताओ सही कितना बोलिए हमारे घर परिवार है तोहनी के एकदम नाश के रख देले बा एकदम तोहनी के ई बात बताओ हमारे मेहरारू नौकरानी बन के कायल बिया एकनी के सेवा करे खातिर एक जलन होता है तू हमें के काहे पढ़ैलो तो तू इनका के काहे ना पढ़ैलो ई बात में तो ना अच्छा लगता हमें मेरा तो ना सुनी कि हमें के पढ़े नहीं के खेत में काम करे काहे कइलो हम तारे से कहे बनी अरे ठीक बा सब बात ठीक बा सब कुछ के ठीक है समझाओ अरे इहो तो ठीक है कहता आ देखो इहो ठीक कहता देखो इहो ठीक कहता अरे का ठीक कहता है घंटा आए अकेले सवेरे से घर फाकल बटने खेत में कटत आई मेमता है भाई मालिक घर में रेणी में एड़ी के तेल लगा के सुतल बना लोगी हैं 12 बजे खेत में चला देला ये बताओ ना हम तो खेत में ना जिम काम करे बोले होके चाहे मत होके हम कल में आऊ तो लेके जाइए का बाहर हमें जाना हो ये बताई ऐसा सब कोई बानू हां बोलो तू बोल चश्मा पहन ले बानी ऐसे हीरोइन ले कई चश्मा पहन के नहीं ना धमकावे ले देखो ई कोनो बात हो नहीं अच्छा अरे तो हम अपन मरद के कमाई बनत है तोहरे लेखा का बुझाता कि हम काटे वाला के कमाई का बनता नहीं अरे नहीं जाते भाई काहे नहीं जाते सब चुप रह तो दिन देखे के बाकी रहो हो बस चुप रह कोनो कुछ मत बोलो सन साला घर के विनाश क के रखले बांस एकदम बुझाता नहीं कि कैसे का होई कपार पे बैठल कोटनी के दिन आइल बेटा सब समय संपत्ति लागल बा बधार में आ घर में कट चालू हो गई ई बुझाता कि कैसे तो तू ना भाई पढ़ा लिखल बात बताओ कोई मोबाइल में 10 बीघा तू कैसे काट के घर में आई बधार में रही का खोई बस धसना काची ये धसबो ये तो खाली एक अपना खाली करता थे एको बात समझो मिला जुला के घर में रहे के चाहिए पढ़ा लिखल बड़ा सब कुछ ठीक बाटे पढ़ा लिखला के ई मतलब ना होला कि घर के काम काज ना करे के चाहिए सब कोई मिलजुल के काम करी देखा तो ई जाके खेत में के काम संभालता तू घर के काम संभालो तब तू विकास करबो तो तुम घर के काम करबो ना करबो तो विकास होई कहां से यही से कहत रहे हम तार पर वचन सुने नहीं चाहिए जा हम कॉलेज से जाए में जवा जो न समझावत बानू तो फिर दुलोगवा का समझाओ हमें के मत समझाओ अरे जा बाहर लेके जा हां तब घर में के दिना भाई बोल हमारा लोग से कहत रही कि शहर के लड़की नहीं घर में हमनी के नहीं ये जवा शहर में देखले मानी फिल्मिया में कैसे अरे चुप रहो शहर देहात खाली तू पहले बाबू की तिली शहर के तिली देहात के अरे समझदारी से फेर होला जनलू रोबा तनी हिंदी सिनेमा देखो कि बापवे कहले बेटी के आई लव यू बेटी अब ना चली घर ऐसे देखो घबराए के कोनो बात नहीं है जब तोरा जही के बानू तो तोरा जवन मन ते कर आ जवन के मन नहीं करे हमार सब दिला जाओ हमारा अलग जो संपत्ति में हमार कोनो मतलब नहीं के तोनी के घर से साला लइका ना लायक कही के कोनो का बुझाते के पढ़ा लिखा के हाथ ना ऊंचा पत पढ़ाई नहीं हर बच्चा के मजदूरी करा के कोई लेकिन फिर भी समझदारी बात है अरे पढ़ाइले तो कौन कहीं की नौकरी करे लगल हैं
कल को शरमे नहीं खे चुपचाप देखो तो हमार बात मानो सन हे जा बोलता सन के चलते नौकरी नहीं खेला दो आज सब तोहरे देन हो अरे भाई चाहे मेहरारू के देन हो हम काहे ला तारा पम हम काहे ला तारा पम काहे बात कह देले बीच में अच्छा के बात सन ए चुप दुख बता चुप चुप दोनों हे जा पहले बैठो शांति से बैठो बैठ बैठ जा बैठ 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 हम तो समझावत नहीं देख देखते बड़ा बड़े घर में ठीक बानू ते तनी छोट से गलती हो जाला तो तनी मुनी आंखों मोरे के पड़ला तू सुनाए बड़को घर में मान ला कि तनी पढ़ल लिखल उगाइल बिया तो तनी ओकर तनी समझे बुझे के दो और तनी मुनी इहे नु तनी तू कौन ज्यादा काम करता है तनी कौन काम करती है घर में देखो अभी से अगर घर में बंटवारा हो जाई घर टूट जाई तो बताओ कि मैं संपत्ति बधारे में लागो बावनी के सब बधारे में रह जाई ये सब सोचा लोग बेचारा लोग आते हूँ बेटा देख पढ़ल लिखल से कोनो बड़का आदमी ना हो जलाते पढ़लो लिखल आदमी घर के खेती गृहस्थी संभाले लाते घर काम देखे लाते केकरा खातिर होता तो हमनिए के मुक्का में आई कि गांव के बात दियो करा के खाली बुढ़बा वाला काम दिमाग लगैले बड़ा लोग आ तू सुना देखो तू तनी लार लक्षण सुन सुधार है गांव देहात हो तो शहर ना हो कि झमका के चलबू चश्मा लगा के चलबू कि देहात हो देहात देहात में देहात लेकर बोल कर आगे पढ़े लाते बुझलू छोट बहुत तनी छोट तनी बड़ के इज्जत सम्मान करे के सीखत तनी तारी बड़ बोतली बाड़ी जोन कहत यार ओहो दू बात मिला के चलो खाली अपने दाल मत दर ले रहो पढ़ लिखल बाबू का कहो एकरा मतलब कतार पर चढ़ के आग लगइबू बाबूजी अब हद से ज्यादा तू मत बोलो हमरा के बोलो तो बढ़िया बा हमरा मेहरारू के बोलो लो सुनी ना सवाल हो जी समझनी एकदम ससुराई में हर लोग हो गइल बारे सुनो चाहते ला, अब बात तो बोलो काम होती पेनी जौन एकरा मन कर जौन पेनी कपड़ा अरे चुप रहले की तरह के मार के मुता दिए जे अरे बेवत अरे हां के झगड़ा के बोल दो बोलो अरे फोन ते के तो देख के जलने होता चुप रह अरे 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 सस्ता तो नहीं करे अरे ओ